मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। पिटवा छुवलना दे, पिटवा छुवलना दे, डीजे मनीष रक्सौल के तब करला चौड़ी संबिनिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। साली में गेले सरोजनी में गेले से जहै तहै से गेल पिटवा छुवलना दे। साली में गेले सरोजनी में गेले से जहै तहै से गेल पिटवा छुवलना दे। केतबो जे करबे चौड़ी संबिनिया में पिटवा छुवलना दे। केतबो करबे चौड़ी संबिनिया में। डीजे मनीष रक्सौल दौड़ दौड़े आबै छे छौरी समझनिया करैल हमरा से मेल पिटवा छुवलना दे। दौड़ दौड़े आबै छे छौरी समझनिया करैल हमरा से मेल पिटवा छुवलना दे। केतबो लगैबू 80 नंबर में तेल पिटवा छुवलना दे। केतबो लगैबू 80 नंबर में तेल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पिटवा के चक्कर में हमें कितना बेर गेलिए जेल पिटवा छुवलना दे। पिटवा के चक्कर में हमें कितना बेर गेलिए जेल पिटवा छुवलना दे। पिटवा छुवलना दे करल आबैया छौरी समझनिया में पिटवा छुवलना दे। कतबो लगैबू 80 नंबर में तेल। साली में गेले सरोजनी में गेले से जहै तहै से गेल पिटवा छुवलना दे। केतबो जे करबे चौड़ी समझनिया में पिटवा छुवलना दे। केतबो करबे चौड़ी समझनिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।